राम राम भाई सारे बहन भाइयां ने। आज के समाज की एक कड़वी सच्चाई है भाई। पहले न्यू कहा करते 100 में तो एक घर, लेकिन नहीं, इब 1000 में तो कोई एक घर ऐसा होगा जिस परिवार में सुख शांति होगी, आपस में प्यार प्रेम होगा, जो आपस में बातचीत करके मिलजुल के काम करदे होंगे। नहीं तो हर घर की याए कहाणी हो रही है। हर चीज है घरां, सारी सुख सुविधा है, लेकिन आपस में बोलदे खाण ना आवे हैं, यानी प्यार प्रेम कोनी रह्या, संस्कार कोनी रहे। अर वजह के है? हर घर की या कहाणी हो रही है। सासू ने बहू की सुहाण नी, बहू ने सासू की सुहाण नी। और मेन जड़ कड़े है? लेडीज। सारा सिस्टम खराब उरे तै हो रह्या है, क्योंकि हवा इतनी मिलगी, लेडीज फर्स्ट, पुरुष प्रधान का सिर्फ नाम नाम रह गया। आदमी रह गए घरां काम करण खातर, बच्चां ती संभालण खातर। और आजकल 80% औरतें, रसोई का सामान भी औरतें लेके आवे हैं, इतनी आज़ादी होगी। और यही वजह है कि संस्कार और मर्यादा चली गई। तो भाई, ज़रूरत है आजकल के बच्चां ने भी समझण की, जो इतनी ढील देवे हैं इस परिवार ने। पहले आली के औरत नहीं होया करदी, वह लुगाई नहीं थी जो दिन रात काम करया करदी, उन्हें फुर्सत ए नहीं थी लड़न की, और ये फालतू विचार इनके दिमाग में आया ही नहीं करदे। आजकल काम कम हो गए, चौधर ज़्यादा होगी भाई। और सबसे बड़ी बात, फोन। फोन ने जमा सुथरा काम कर रख्या है। तो भाई, एक सास की और एक बहू की लड़ाई, और बीच में वो बेटा पिस जे है, क्योंकि अगर वो माँ की कवे तो भी फंस गया और बहू की कवे तो भी फंस गया। तो ज़रूरत है इन लड़क्यां ती समझण की, सावधानी तै काम लेना पड़ेगा भाई। एक साइड का पक्ष लेओगे तो दूसरी साइड खिलाफ होएगी। न्यूए एक सास बहू की लड़ाई, और वो लड़का आ गया और उसकी माँ उसतै सारी बात बताण लगी कि बेटा, क्यां तै ब्याह्या था मन्नै तू? सारा काम तो घर का इब भी मन्नै करणा पड़ै है, बहू आण पाछै भी। सारा दिन लागू हूँ, सवेरे तै शाम तक काम करदी रहूँ हूँ। अर या बन्नो सारा दिन फोन लिए इस बेड पे सुत्ती रहवै है। तो उसने कहा कि कोई सुत्ती रहवै है माँ, इतना तो मैं भी देखूँ, जद भी मैं आऊँ मन्नै या काम लागी पावै है। तो सासू भी घाट कोन थी कि बेटा, तू तो मेर लेवैगा, या जमा नी काम का हाथ लांदी, जद भी तू आवै है, जद भी तेरी पैड़ बाजै है, जद ए काम लागै है, अर नी तो सारा दिन बेड पे सोवै। भाई, फंस गया कांद अर खोद बीच। क्या करै, न्यूनै पड़ै तो कुआ अर न्यूनै पड़ै तो झीरा। कौन सी की कवै? उसने दिमाग तै काम लिया अर जोरदार आवाज लगाई अपणी घरआली तै, अर वा बाहर आई, अक हाँ जी, के कहो थे? अक हो री है, के कहो थे? अपणा बैग पैक कर अर अपणे घर काणी हो ले, कोई जरूरत नहीं है मन्नै। बस लिया भतेरा मेरा ढूंढ, जद तन्नै इस घर में अपणा समझणा ही नहीं, कोई काम तन्नै करणा ही नहीं, फेर तेरी उरै जरूरत के है? अपणा बैग उठा ले अर अपणा घरां चाल। तो वा पूछण लागी कि मेरा खोट के है, के नहीं करदी मैं, सारा काम तो करूँ हूँ। और घर आल्यां नै तो ब्याह दी थ्या दी, इब ओड़ै मेरा के है? वह कह दे हैं तू अपणा घर संभाल, ताम कह दे हो तू अपणे घर जा, तो मेरा घर कौन सा है? तो वो लड़का बोल्या, हो रहा है, ठीक है, कोई जरूरत नहीं तन्नै सवेरे जल्दी उठण की, चाय मेरी माँ आप बणा लेगी, रोटी मेरी माँ आप बणा लेगी, बच्चे हैं स्कूल में भेजणे हैं, उन्नै भी भेज देगी, के बड़ा काम है यो, जद इतना काम करे मेरी माँ, यो नहीं कर सकदी। फिर रह गया डांगरां का काम, वो भी आप कर लेगी। उसके बाद झाड़ू पोछा, तो कोई बड़ी बात कोनी, वो भी मेरी माँ जैसे तैसे करके कर लेगी। कोई बाहर का आ गया तो चाय पाणी भी दे देगी, और फिर दोपहर नै खाणा, हमारे कपड़े लत्ते, सारा काम मेरी माँ आप कर लेगी। तू अड़ै तै लांडा ले जे। तो भाई, उसकी माँ भी सोचण लागी कि इतना काम करे है बहू, झाड़ू, पोछा, बर्तन, रसोई का खाणा पीणा, बच्चे त्यार करणे, ये तो बहुत काम हो गया। और इतना काम मैं क्यूकर करूँगी? तो सोच के परेशान होगी और छोरा का ऊपर लद ली। बोली, सुन रे, घर क्यां ने ब्याह दी, कह दी, यू इसका घर है, इब कड़े जाओगी या बेचारी? कोई जरूरत नहीं है फालतू बोलण की। इसका घर है, जितना घर मेरा है उसका इतना भी है, अर उरे रहवेगी। जा ए बहू, तू कर ले काम, अर मैं अपणा आप समझा ल्यूँगी इसने। तो भाई, लड़के ने बड़ी सूझबूझ और समझदारी तै काम लिया और बात दोनुआं के समझ में भी आगी और सुलझ भी गई। तो भाई, आप सभी भी ऐसी समझदारी तै काम लिया करो। मारना पीटना हर समस्या का समाधान नहीं है। एक बार दो बार में अगर समझ में आवे तो ठीक है, वरना मारण तै कुछ नहीं होंदा भाई। समझो, खुद भी समझो और अपने परिवार ने भी समझदारी तै काम ल्यो। और माँ अपनी जगह हो है भाई, और पत्नी अपनी जगह, दोनों की बात सुनना बहुत ज़्यादा ज़रूरी है। अपनी जिम्मेवारी ने समझो। ये नहीं है कि माँ बाप कुछ भी कही जे हैं और अपनी पत्नी ने सिर पे बिठा के राखो, फिर वह तारणी औखी हो जे हैं, क्योंकि हर चीज़ मर्यादा में रवे तो अच्छी लागे। आप सभी भी अपनी कोई भी स्टोरी शेयर कर सको हो और अपनी राय कमेंट बॉक्स में दे सको हो। हर घर की यही समस्या हो रही है, सबने पता है। तो भाई, सावधानी तै काम लिया करो। जय हिंद, जय हरियाणा।